नमस्कार प्रणाम। हम बानी भोजपुरी गायक कलाकार राकेश मिश्रा और आप सबके नया साल के बधाई के साथ बहुत बहुत चरण वंदन नमन अभिनंदन दिल से थैंक यू। उतना शब्द भी नहीं है जितना हम लोग सभी का अभिनंदन करब भगवान रूपी श्रोता समाज के भोजपुरिया परिवार के जे कि आज हमार गाना रिलीज भल 2021 के पहला ब्लास्ट गाना जेकर नाम ही बा बाजे द। तो भाई रोका मत, बस बाजे द, जहाँ भी बाजे बाजे द। तो बाजे द गाना के इतना प्यार दुलार आशीर्वाद रुआ सभे दे रहल बनी जौना के हम जितना भी तारीफ करी कम बा। तो इ रुआ सभे के आत्मबल, रुआ सभे के हिम्मत, रुआ सभे के ताकत और सब कुछ जौन हमरा पीठ के पीछे मिल रहल बा एक दर्शक बंधु के रूप में ना, एक भोजपुरिया परिवार के रूप में, एक गार्जियन के रूप में, एक खातिर हम समस्त भोजपुरिया भगवान रूपी श्रोता के दिल से आभार प्रकट करतनी और थैंक यू सो मच, दिल से लव यू।